पलकेर वात पलकेम केते हुए, जो मलकसी मधिया तांडो, जो मधिया तांडेम कांबार आपणो सुभाष आडे, सुभाष आडेरो बेटा धनराज आडे, जो बेटी छ कांबार, जो रामू चव्हाणेर बेटी करीमा चव्हाण छ। और आज घणो शुभ विवाह छ, अत आपण समाजेर घणे मोटे मोटे VIP लोक हुबे छ। बापला बापू महाराज, बळीराम महाराज छ, अज्जक महाराज छ, अज्जक महाराज छ, इने की झुम कर दे। ई भाई सुभाष आडे, सुभाष आडे छ। हमार नायक कारभारी डाये साणे नसाबी हसाबी सेन हुबे छ। सेन जय सेवालाल, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, गोर समाज की, गोर समाज की। धन्यवाद, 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 धन्यवाद।